Hey guys, it's Kritleen. Welcome back to Sidhu Vlog. So guys, आज मैं react करने वाली हूँ on the video What is Success by Sahil Adeem. Do check out the original link. ये तो हमारे Instagram handles हैं. Do follow us. Let's go. व्हाट इज़ सक्सेस? अगर आपसे कोई पूछे कि सक्सेस क्या है, और अगेन मैं फिर वही थोड़ा सा क्लियरेंस और चाह रहा हूँ, बिकॉज हमारी ऑडियंस जो है ना वो ये क्वेश्चन ज़रूर करेगी कि यार पैसा तो हज़रत उस्मान के पास भी था, अब्दुर्रहमान बिन औफ के पास भी था, और आज के तो वो बिलियनियर से भी आप बढ़ ये के लिस्ट पूरी करें, ये हर मुसलमान का बहाना है। हज़रत उस्मान अब्दुर्रहमान बिन औफ के अलावा दो नाम और बताएं। मुझे भी ऑनेस्टली ये दो नाम देखा है ना, ये दो बनाए हुए हैं बहाने के तौर पे हिसाब रखे हुए हमने। देखें, अगर कोई ये कहता है कि यार अगर अल्लाह ने मुझे देना है, नॉट कॉम्प्रोमाइजिंग माई रिलीजियस ड्यूटीज, मैं अपनी रिलीजियस ड्यूटीज कॉम्प्रोमाइज नहीं करता। which I am proud of, I'll tell you how to look at money. मैं अपने उस्ताद के पास गया था एंड आई सेड मैं एक और बिजनेस करने लगा हूँ ये वाला बिजनेस के अलावा। एंड ही सेड क्यों? आई सेड रिस्क की वुसअत की दुआ है, हम रिस्क की वुसअत में गिर जा रहे हैं। ही टोल्ड मी इन वन स्टेटमेंट, ओके, इन वन स्टेटमेंट ही सेड बेटा बात ध्यान से सुन ले, पानी की टैंकी है, जितना पानी भरना था अल्लाह ने भर दिया। अब तू एक नलका लगा या दो नलके, पानी जब तक तू पूरा नहीं करता तू मरेगा नहीं। ठीक है, अब तो 10 नलके लगा या एक नलके लगा, पानी तो उतना आना ही आना जितना तेरा लिखा हुआ है। अब तो 10 दुकानें खोल जाके मेरी तरफ से, मुझे कोई मसला नहीं है, तू खोल, हराम नहीं है, खोल। क्यों अपने आप को उस जगह पे इन्वॉल्व कर रहा है जिस जगह की गारंटी अल्लाह ने ली हुई है? ये मोटिवेशनल स्पीकर क्यों नहीं बताता है कि एक ही चीज़ इसकी टेंशन नहीं लेनी तुमने, वो है कि कितना रिस्क तेरे तक आना है, समझ? और मुझे भाना क्या पता, कहते मुसलमान बच्चे सर इथियोपिया वालों को क्या कसूर है? जैसे कि इनका कोई चाचा का बेटा इथियोपिया में कैसे मर रहा है। ये अल्लाह ताला के बिहाफ पे कंप्लेंट दाग रहे हैं मेरे ऊपर कि इथियोपिया में कहत आ गया उनको, जैसे उनको भी कोई टोनी रॉबिन्स या यहाँ का कोई लोकल मोटिवेशनल स्पीकर चाहिए, वो भी कुछ कर लेंगे इस बारे में। सो अगेन गोइंग, मैंने आपसे कहा ना शुरू में, ये 3 घंटे का सेशन हो जाएगा। सिंपल कॉन्सेप्ट है, वेरी सिंपल। जो चीज़ अल्लाह ताला ने आपके अंदर एज एन अट्रैक्टिव ट्रेड डाल दी हुई है, वो रिसीविंग नहीं है, वो गिविंग है। दैट्स इट। वो आपके ऊपर हो तो आप एहसानमंद हो जाते हैं, आप किसी और पे करें तो लोग आपके एहसानमंद हो जाते हैं कि यार दिस इज़ द रियल मैन, दिस इज़ द रियलिटी ऑफ ह्यूमैनिटी, दिस इज़ द ओनली थिंग दैट ह्यूमन बीइंग्स आर कमिंग हियर ऑन दिस प्लैनेट फॉर, कि लोगों की बेहतरी हो सके। किसी एक आप मुझे आसान सा, मैं आपको एक टेस्ट बताता हूँ, तमाम ऑडियंस के साथ मैं हमेशा ही करता होता हूँ। बिल गेट्स से पहले और कारून के बाद 3000 साल बनते हैं। बिल गेट्स से पहले, कारून के बाद, कोई से 3 बिलियनियर्स के नाम बताएं। सही नहीं मिलेंगे ना, बिल्कुल, और करोड़ों की तादाद में है, मगर मिलेंगे पता क्यों नहीं? क्योंकि उससे पहले ये सेलिब्रिटीज़ नहीं होते थे, लोग उससे पहले ट्रेंड ही नहीं, लोग इसको हद तक समझते थे कि यार मैं लोगों के लिए कुछ करने आया हूँ, अपने लिए कुछ करने आया हूँ। और अब केमिस्ट्री इतनी चेंज हो गई है ये जो केमिस्ट्री डोपामिन पे हिट की है ना इन्होंने, उसके बाद एवरीबडी, भाई तो कह रहा हूँ, इतना IQ ड्रॉप कर देता है कि यू लूज द बिग पिक्चर, कि दुनिया में असल में मकसद क्या है काम इंसान का। उसको मोटिवेशनल स्पीकर नहीं बोलते, उसको क्या कहते हैं? रिलीजियस स्पीकर, जो ऐसी बातें करता है सही कि दुनिया के मकसद बता रहा होता है वो। आप बताएं न्यूटन के पास कितने पैसे थे? नो वन नोज, क्योंकि वो बेचारा इस बेस पे मशहूर नहीं था। सही। ऑस्कर कितने बंदों को इस साल मिला है? हर लड़की हर लड़के को पता है, हर अम्मी हर अब्बू को पता है। बताएं इस साल कोई से 4 बंदे बताएं जिनको नोबेल प्राइज मिला? किसी को भी नहीं पता, क्योंकि ऑस्कर के पीछे डॉलर साइन लगा हुआ है, फेम लगा हुआ है, दैट्स इट। नोबेल प्राइज के पीछे फेम नहीं लगा हुआ। रोनाल्डो और मेसी के डॉलर निकालूं, मैं देखता हूं कौन फुटबॉल खेलता है दुनिया में। सोचने वाली बात है। बिल गेट्स के डॉलर निकालो, फिर मैं देखता हूँ कौन इसकी बुक्स खरीदता है। सही। People just want whatever they can get. They are receivers and they are being made to become receivers because selfishness is the most contagious disease in the planet. And the sooner we realize it, the sooner we'll understand कि कौन सा बंदा डॉक्टर है और कौन सा बंदा बीमारी निकालने वाला है, कौन सा बंदा बीमारी डालने वाला है। सही। और most of these motivational speakers either they put in the disease, they don't even know, अपनी अच्छी नीयत से भी लोगों को वो जो है ना ऑल्टर की तरफ लेके जा रहे हैं। ये बात हमारी फितरत के अंदर है, हमारी फितरत के अंदर।
کہ ہمیں وہ والا بندہ نیچرل اٹریکشن دیتا ہے. اللہ تعالیٰ نے یہ لکھ کے ہمارے اندر سٹور کر دیا ہوا ہے, اس کو سیروٹونن کہتے ہیں, کہ ہمیں وہ نیچرل اٹریکشن دے گا کہ جو گیور ہے. ہمیں عبدالستار ایدھی نیچرلی اٹریکٹ کرتا ہے, ہمیں پولیٹیشین نیچرلی اٹریکٹ نہیں کرتے بیکاز یہ خود محلوں میں رہتے ہیں اور ہمیں غربت کا اوپر کیسے کہتے ہیں نا اکتفا کرنے کا درس دیتے ہیں. صحیح. کہ تیار رہنا, قوم پہ سخت وقت آئے گا. صرف قوم پہ ہی سخت وقت آئے گا سر, آپ کے اوپر کیوں نہیں وقت سخت آئے گا؟ آپ کے گھر پہ بجلی کبھی بھی نہیں جائے گی, آپ کے محل بڑھتے رہیں گے. عبدالستار ایدیز اینڈ بلقیس ایدیز اینڈ آل آف دوز پیپل, آئی ایم ناٹ کوٹنگ اینی ون پرسن, یہ نیچرل اٹریکشن کیوں دیتے ہیں؟ بیکاز دیز پیپل آر گیورس. ہم سب کو پتہ ہے کہ جو فقر میں خوش ہے اس سے زیادہ دنیا میں کوئی موٹیویٹڈ آدمی نہیں ہو سکتا. یہ لوگ فقر میں خوش ہونے کی کبھی بھی ٹریننگ نہیں دیں گے, بلکہ یہ آپ کو فیل کرائیں گے کہ نکلو اس سے. جی اف یو آر بورن اسٹوپڈ اٹس ناٹ یور مسٹیک, بٹ اف یو ڈائی اسٹوپڈ دیٹس یور مسٹیک. یہ ہے موٹیویشنل منترا. یہ منتر ٹھیک ہے. ایون دو اینڈ میں آ کے خود بیٹھے ہوں گے دلائی لاما کے پاس کسی فگ ٹری کے نیچے بیٹھے ہوں گے کہ ہمیں چین نہیں آ رہا, پلیز ہمیں بتاؤ, اندر سے ہالونیس ہے, ہمارے بچے خودکشیاں کرنے کو کہیں چل رہی ہے گھروں میں, ایوری تھنگ از گوئنگ رانگ. صحیح. بٹ دے آر نیور گوئنگ ٹو ایڈمٹ ٹو اٹ کہ او یو نو واٹ, کیونکہ وہ بیچارے کیا کریں, پیشہ ہے نا, آپ نے صحیح لفظ شروع میں بولا تھا, پروفیشن ہے, پیشہ ہے یہ. لیکن ایک سوال, سوری ٹو کٹ, بکے گا نہیں نا پروڈکٹ. کیا پیسے کمانے میں, گروتھ کرنے میں, یہ ایمبیشن رکھنے میں کہ میں نے بہت گرو کرنا ہے لائف میں تاکہ میں کوالٹی آف لائف انجوائے کروں, میرے بچے کل کو کوالٹی آف لائف انجوائے کریں, میں چیریٹی کروں, میں کسی آرگنائزیشن کو سپورٹ کروں, میں چیریٹیبل آرگنائزیشنز کھولوں, اس میں کوئی حرج ہے؟ اس ایمبیشن کو لے کے کوئی حرج ہے؟ مجھے بولتے رہتے ہیں بچے, سر ہم نے نا صدقہ کرنا ہے اس لیے پیسے بنا رہے ہیں. صحیح. حالانکہ کلاس 6 میں بتایا گیا تھا کہ اٹس ناٹ دا اماؤنٹ آف منی, اٹس دا ویٹ آف دا منی. صحیح. جس کے پاس کب سے کم پیسے ہوں گے اس کا سب سے بڑا صدقہ ہوگا. صحیح. یہ سب کو پتہ ہے بیچ میں. یہ اپنے آپ کو جو ہے نا دھوکہ دینے والی مشین جو ہے نا, وہ کہیں سے امریکہ سے, یوٹیوب سے یا پاکستان سے, ہزار پاکستان میں بھی ہے نا, خالی ویسٹ نہ لگائیں. لیٹس کال اے اسپیڈ اے اسپیڈ. ہر کوئی یہ بیچ رہا ہے کہ زیادہ پیسے ہوں گے تو اللہ کی زیادہ کام کر سکو گے. اعوذ باللہ. مطلب اللہ تو یہ امیروں کے دین ہے اسلام. صحیح. غریب بیچارے دوزخ میں جائیں گے کیا؟ حالانکہ جنت کی اور دوزخ کے ڈائلاگ ہمیں پتہ ہے. جنت دوزخ سے کہے گی بالکل صحیح ہے کہ تیرے پاس کیا آیا, تو دوزخ کہے گی میرے پاس لیڈر آئے, میرے پاس عمراء آئے, میرے پاس محلوں کے بادشاہ آئے, اور تیرے پاس کیا آیا, تو جنت کہے گی میرے پاس تو غریب ہی آئے. وہ فلاسفی کلیئر ہے. میں آپ سے یہ پوچھنا چاہ رہا ہوں کہ یہ فلاسفی کوئی حرج ڈاؤن کرتے ہیں. میں بتاتا ہوں کیا حرج ہے نا آپ کو. آسان, بہت اچھا سوال. آپ کوئی اپنی لائف کی کوالٹی آف لائف امپروو کرنا چاہتا ہے تو اس میں کیا حرج ہے؟ کوالٹی آف لائف جو ہے نا وہ اصل میں اسپریچول کوالٹی آف لائف. جتنی کوالٹی آف لائف ہے نا کہ لوگوں کی ہیلپ کر رہے ہیں آپ, محلے میں آپ انٹر ہوں تو لوگ آپ مسکرا کے دیکھ رہے ہوں کہ یہ آیا ہے تو ہماری بہتری ہوگی, یہ ہوتی ہے کوالٹی آف لائف. صحیح. آپ کی وجہ سے محلے والوں کو روٹ لگا ہوا اور باہر روڈ پہ گاڑیاں بند ہوئی کیونکہ ساحل میاں کی 50 جو ہے نا ایس یو ویز نے گزرنا, یہ کوالٹی آف لائف نہیں ہے. سمجھے, دس از مطلب قارون کو اسی وجہ سے ہم ریکگنائز کرتے ہیں. قارون کو کیوں نہیں یونیورسٹی کے لیکچر کے لیے بلاتے تھے کہ آپ بڑے پیسے بنائیں آ جائیں؟ سب کو پتا تھا یار اس نے اوور آل ایک کینسر کریٹ کر دیا ہے. ابھی جتنے بھی بلینئرز ہیں نا سب کو پتا ہے کہ یار 7% آف دا ورلڈ ویلتھ is inside the banks of these 2000 people. 7% of all the planet's wealth stagnate ہو گئی ہے. صحیح. سوچیں کیا کیا ہو سکتا تھا اس سے. ابھی میں آپ کو اس کا ایک چھوٹا سا ٹیسٹ بتاتا ہوں تاکہ آپ کو آسان ہو جائے. کیپٹلزم کو آئے ہوئے جمعہ 8 دنوں میں 1783 میں تو پیدا ہوا کیپٹلزم. صحیح. 1700 سے پہلے کے موٹیویشنل اسپیکرز کیا باتیں کرتے تھے ذرا سوچیں. ہمیں پتہ ہے وہ کیا بات, روحانیت کی بات. وہ سوشل ویلفیئر اور گیونگ کی باتیں کرتے تھے. وہ سیلیبریٹیز تھے. یہ اس وقت کے ایک بھی اسپیکر کا نام نہیں اس وقت وائرل ہوتا, اس کی کتابیں نہیں بکتی. کیوں؟ کیونکہ وہ پیسے دینے والے لوگ تھے, وہ لوگوں کو اصلی باتیں بتا رہے تھے. حالانکہ سوشلسٹ, میں سوشلسٹ نہیں ہوں کہیں سے, فار اے ریزن. کارل مارکس کو اگر اتنا ہی پتہ ہوتا نا تو منہ کے بل نہ گرتی اس کی فلاسفی. جتنے بھی مارکسسٹ لوگ اسلام میں مارکسزم اور مارکسزم میں اسلام ڈھونڈ رہے ہیں وہ کسی اور لیکچر میں آئیں. دا کوشچن از اس وقت کے موٹیویشنل اسپیکر ایٹ لیسٹ ٹرو ٹو دا کیمسٹری تھے. کیمسٹری کیا ہے؟ عبدالستار ایدھی اور کسی بھی ایک پولیٹیشین کا نام لے آ رہا ہوں, نیم ہے نہیں ہوتا, چاہے وہ PMLN کا ہو یا PTI کا ہو, ایک ساتھ کھڑا کریں اور اندر کی آوازیں لگوائیں سب سے. کون بہتر ہے؟ Who do you want to be? Not even one person, if he's true to himself, he's going to choose the politician.
or the billionaire or the Bill Gates or the Jack Ma's, they'll be like यार एंड में मुझे यही बनना है, ये मैं चाहे रास्ता ये निकालूं, गोल मेरा ये है, क्योंकि वो नेचुरल अट्रैक्शन को डिनाई नहीं कर सक रहा हूँ, अंदर की केमिस्ट्री की आवाज़ें कुछ और है. सही. गरीब बनने के ऊपर इक्तफा करना और इसके ऊपर शुक्रगुजारी करना कि मुझे अल्लाह ने कम दिया है, मैं शुक्रगुजार हूँ, इसकी ट्रेनिंग मोटिवेशनल ट्रेनिंग नहीं हो सकती ना. You have to understand that because वो सिक्का बिकेगा नहीं, इसलिए they keep pumping the money card in. हालांकि सबको पता होता है एक ख़ास उम्र के बाद, 40वें साल के बाद तो आयां हो जाती है हकीकत कि यार सारा का सारा बोझ मैंने अपने पर डाला. आप मेरी बात ना माने, बस बताया करें अपने अपने बच्चों को, जो बड़े हैं, जो छोटे बच्चों को तो नहीं समझ आएगी, 15, 14, 15, 16, 17 बेशक बड़े भी हैं, सबको हफ्ते में एक दिन ना अस्पताल लेके जाना शुरू करें. और जितने भी बुजुर्गान हो वहाँ पे जो है ना डेथ बेड्स पे बैठे हुए, उनका इंटरव्यू रिकॉर्ड करवाएं बच्चों से. पूछो अगर तुम्हें टाइम मशीन मिले, वापस जाओ तो क्या करोगे? तो सबसे पहले वो कहेंगे मैं जाके मोटिवेशनल स्पीकर गोली मारूंगा, जिसकी वजह से मैं 50 साल अपने पैसे के पीछे लगा रहा. एंड में आगे क्या हुआ, ना मेरे रिश्तेदार मेरे पास हैं, ना मेरे पास सुकून है, और जन्नत तो कहीं मैं दूर ही कहीं छोड़ आया था. अब मैं पछता रहा हूँ कि ये टाइम रिवर्स करने वाली ट्रेनिंग किससे लेनी. एवरी सिंगल मैन, आप मेरी बात नहीं किसी को समझ आ रही कि मैं बहुत ज़्यादा ऑल्ट्रिस्टिक और वो आइडियलिस्ट हूँ, तो आप वो क्या है एप्पल, जो आपने एप्पल रखा हुआ है, इसका CEO का क्या नाम है, स्टीव जॉब्स का लास्ट लेक्चर पढ़ लें, सुन लें, वीडियो पे है. मगर मच के आंसू निकल रहे हैं, वो तो खैर फेक होते हैं, बेचारा खून के आंसू रो रहा है कि मैंने किया क्या सारी लाइफ. खुद स्टीव जॉब्स का लास्ट लेक्चर पढ़ें. जितने मोटिवेशनल स्पीकर हैं ना, उनके तमाचा है उनके मुंह पे कि सारा कुछ करने के बाद जब हीरो ऑफ द हीरो बनेगा, वो एंड में रो रहा होगा कि ये मैं एक इल्यूजन में मारा गया, मैंने सारी उम्र ज़ाया कर दी. वो अलग बात है, वो दीन की बात नहीं करता, मगर वो बात केमिस्ट्री कर रहा था कि मुझे जो असली चीज़ें चाहिए थी वो है ही नहीं मेरे पास, मेरी फैमिली कोई नहीं है. आई हैड टू स्टील अवे द टाइम, स्ट्रिप इट आउट सो दैट आई कैन एक्चुअली गिव इट टू माई ओन सेल्फ. यार पैसे करियर का मतलब खुद होता है ना. आप बताएं स्टीव जॉब्स की बहू का नाम है, she does not have a career na. See the thing is he was chasing the career, and this career world is a cancer which has caused more deaths to the dependents of those people who were chasing those careers than any other disease. कैंसर हो या एड्स हो, पोलियो हो या टाइफाइड हो, सबसे ज़्यादा जो डेथ्स हुई ना वो इस करियर वर्ड की वजह से हुई, जो कि डिपेंडेंट्स पता ही नहीं चला क्या हुआ. सारी उम्रें गुजार दी उन्होंने बगैर किसी, अपने बच्चों की शक्लें देखे 6, 8 महीने हो जाते हैं. क्यों? अमेरिका गया हुआ नौकरी करने, वहाँ पे डॉलर कमा रहा है. कोरिया गया हुआ, वहाँ पे डॉलर कमा रहा है. और इंग्लैंड गया हुआ, 6 महीने बाद आता है और बिल्कुल ऐसे मिलता था जेल से छूट के आया हुआ है, और फिर अगले दिन PIA का फ़ोन आता है, विजिटिंग टाइम इज़ ओवर, वापस जाएं अपनी जेल में. दिस इज़ एन हिप्नोटिक स्टेट दैट एवरीबॉडी इज इन, एंड एवरीवन नोज कि if given a chance they were going to push the reset button so fast that no motivational speaker in this way is going to even realize what happened. Oh my God, वैसे बड़ी सही बात है ये, बहुत बिल्कुल ट्रू बात है ये, कि कैसे हमें प्रोग्राम किया जा रहा है. वी आर वॉचिंग ऑल दोज रील्स एंड वीडियोज़ जहाँ पे हमें प्रोग्राम किया जा रहा है कि अगर आपके पास ये अमाउंट ऑफ मटीरियलिस्टिक चीज़ें हैं, मटीरियलिस्टिक प्रॉपर्टी है, तो आप सक्सेसफुल हो, विच इज़ एब्सोल्युटली रॉन्ग. एंड सी आई फील सम अमाउंट ऑफ एम्बिशन वो ज़रूरी होता है लाइफ में. आपको थोड़ा एम्बिशियस होना भी चाहिए, वर्किंग टूवर्ड्स योर गोल्स, बट ये भी नहीं होना चाहिए कि ओनली वर्किंग टूवर्ड्स योर गोल्स और आप अपनी फैमिली को, अपनी स्पिरिचुअल लाइफ को आप इग्नोर कर रहे हो. बट दिस वॉज एन आई ओपनिंग वीडियो. वी नीड मोर सच वीडियोज़, और ऐसी कोई और भी वीडियोज़ हैं तो डू लेट मी नो इन द कमेंट सेक्शन below. So guys, this was my reaction. I really hope that you liked it. This is Sidhu Vlog signing off. I love you guys.